ॐ अथ श्री हनुमत्ताण्डवस्तोत्रम्। वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितम् रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितम् वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न। भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न। इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः। सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कोसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम्। सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमा कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्र सख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभुः। फणिसमात्र गर्वहृत्रशास्य वासनासकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेह जातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धतकम्। नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकं विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं। नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं ह्यभूत् स्वकृत्यतः। सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम्। इमं स्तवं कुजेह्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः। प्लवङ्गराजसत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह। नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेणङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्। ॐ अथ श्री हनुमत्ताण्डवस्तोत्रम्। वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न। भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं
दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कोसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगम् विलोक्य रामचन्द्रमा कपीशनाथसेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभुः फणीसमात्रगर्वहृत्रशास्य वासनासकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातुधतकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं ह्यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेह्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् ॐ अथ श्री हनुमत्ताण्डवस्तोत्रम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसंकितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः
सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतो हि कोसलाधिपौ कपीसराजसन्निधौ विदेहजेसलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगम् विलोक्य रामचन्द्रमा कपीसनाथ सेवकम् समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभुः फणीसमात्रगर्वहृत्रशास्य वासनासकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकम् नमामि यातुधतकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणम् गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितम् सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकम् विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणम् प्रहारिणम् सुसूक्ष्मरूपधारिणम् नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं ह्यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेह्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराज सत्कृपा कटाक्ष भाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्य भट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम् ॐ अथ श्री हनुमत्ताण्डवस्तोत्रम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरम् सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतो हि कोसलाधिपौ कपीसराजसन्निधौ विदेहजेसलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगम् विलोक्य रामचन्द्रमा कपीसनाथ सेवकम् समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्ब बाहुभूषितः
कपीन्द्र सख्यमाकरोत् स्वकार्य साधकः प्रभुः फणीसमात्र गर्वहृत्रशास्य वासनासकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेह जातितापहृत् सुकण्ठकार्य साधकम् नमामि यातु धतकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं ह्यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेह्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराजसत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरेऽनङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्। ॐ अथ श्री हनुमत्ताण्डवस्तोत्रम्। वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुसङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमासु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजांसयुग्ममास्थितौ कृतौ हि कोसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदेहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरम् सुशब्दशास्त्रपारगम् विलोक्य रामचन्द्रमा कपीशनाथ सेवकं समस्तनीतिमार्गगम् प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्र सख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभुः फणीसमात्र गर्वहृत्रशास्य वासनासकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेह जातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धतकम् नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं
विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकम् रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियम् दिनेशवंशभूषणस्य मुद्रिका प्रदर्शकम् विदेहजातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया द्वयोर्हितं ह्यभूत् स्वकृत्यतः सुकण्ठ आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य वालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इमं स्तवं कुजेह्नियः पठेत् सुचेतसा नरः कपीसनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराजसत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्।